नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। आज के कहानी बा चुगली। चांदनी के शादी के 1 महीना हो गई रहे। ऊ बड़ी कुशलता से घर के सारा जिम्मेवारी संभालत रहे। सास और ससुर बंसी लाल चांदनी से बड़ा खुश रहन। सुमित और चांदनी भी बड़ा खुशी से अपन जिंदगी बितावत रहन जा। सुमित के मंझली फुआ शादी के समय लंदन गई रही। आज वो खबर दिली कि वो पतोह के देखे परसों आवताड़ी। चांदनी फुआ सास के स्वागत में कई व्यंजन बनैलस और अपन सास के अनुसार सज धज के तैयार हो गई। सुमित फुआ के लावे रेलवे स्टेशन गई। पिछला बार कोई स्टेशन लियावे ना गई रहे त खीस में ऊ वापस लौट गई रही। फुआ जी के लइका इंग्लैंड में डॉक्टर रहे। ए कारण ऊ अपना आप के बड़ा ही लगावत रही। अपन नैहर में हर बात में ऊ आपन विचार जरूर रखत रही और उनकर विचार कोई ना माने त खिसिया जात रही। सुमित के बियाह के मामला में उनका से कोई राय ना लेलस। ए कारण उनका मन में बड़ा ही खीस रहे। अन रिश्तेदार से चांदनी के बड़ाई सुन के ऊ और भी जलत भुनत रही। सुमित के परिवार वाला फुआ के स्वभाव से परिचित रहन और ऊ लोग ये कोशिश करत रहन कि फुआ खुश रहस और शांति से ऊ चल जास। ट्रेन नियत समय पर आ गईल और सुमित फुआ और फूफा जी के सामान अपन हाथ में टांग लेलस और स्टेशन से बाहर आके टैक्सी लेलस। फुआ के घर आए पर चांदनी उनका के प्रणाम कइलस। उनका के चाय नाश्ता लेवे खातिर किचन में चल गई। फुआ तब चांदनी के सास के बहू के गहना दिखावे खातिर कहली। सास लता मुस्कुराते हुए कहली कि दीदी अभी थोड़ा आराम कर लीही, पतोह के अलमारी में बा, चाय नाश्ता के बाद आराम से रउरा के देखा दे। ई सुन फुआ अपन सर पर अपन हथेली मारते हुए कहली कि लता अपन पतोह के कंट्रोल में रख। सारा गहना घर के मालकिन यानी तारा पास होखे के चाही। लता कहलस कि दीदी एक ही त पतोह बिया, सारा त ओकरे बा, हम काहे खातिर सिर दर्द पाली। ऐसे भी हमरा भूले के आदत बा, ऐसे सब कागज पत्तर भी ओकरे के रखे खातिर देले बानी। फुआ कुछ कहे वाली ही रही कि चांदनी आ गईल और एक पानी और शरबत दोनों के गिलास आगे करते हुए कहलस कि फुआ जी पानी और शरबत दोनों ह, चाय लेके आवतानी। चाय पी के फुआ चांदनी के सारा गहना और कपड़ा देखली और सब में अपन टिप्पणी देवे लगली। उनका अनुसार सारा गहना कपड़ा सस्ता और सुमित के शादी में लइका वाला बेईमानी कइलस। ए सब बात से चांदनी बड़ा उदास हो गईल और रात में अनमना से खाना बनैलस और सब के खिला के भूखे ही सो गईल। सुमित जब उदासी के कारण पूछले तो ऊ बिलख बिलख के रोए लागल और कहे लागल कि हमार पापा हमरा शादी में अपन औकात से बढ़ के खर्चा कइलन और हमरा सुने के मिलता कि ऊ बेईमान हवन। सुमित चांदनी के समझाते हुए कहलस कि सिर्फ एक आदमी के कहे से तू इतना दुखी काहे होताड़ू, जबकि सैकड़ों लोग तहार नैहर वाला के बड़ाई कइलस। फुआ के त स्वभाव ही अइसन बा, उनकर बात सबके चुभ जाला। फुआ जी के 2 दिन 3 दिन रहे के बा, एह बीच ऊ आपन बेटा और आपन बड़ाई के पुल बांधत रही हैं।
ऊ बतावत रही कि फूफा जी के अगला साल रिटायर हो जाए के बाद पूरा परिवार इंग्लैंड में ही बस जाई। कहल जाला कि कहल बात हमरा आस पास हमेशा मौजूद रहेला और ओकर प्रभाव हमरा मन और मस्तिष्क में पड़त रहेला। फुआ के शिकायत करे से अब लता के भी आपन पतोह में बुराई देखे लागल। अब वो रोज ही चांदनी के केहू न केहू बात पर टोकत रही और परिणाम स्वरूप चांदनी कुढ़त रहत रहे। सुमित भी ऑफिस के प्रेशर के साथे साथे माई और मेहरारू के पाटे में पिसत जात रहे। एकर परिणाम स्वरूप अब घर के सब सदस्य कोई न कोई दवाई लगभग रोज ही खाए लागल। लता के रक्तचाप, सुमित और चांदनी के गैस और ससुर जयंत जी के मधुमेह सब 1 वर्ष के अंदर ही पनप गई। लता हमेशा एह कारण पतोह के कुलक्षण होखे के कहे लागल। चांदनी भी कुछ बात के जवाब देत रहे और फिर अफसोस करके रोए लागत रहे। काल सुने में आइल कि फुआ अपन घर बेच के इंग्लैंड जाताड़ी और कल उनकर घरे भगवान के पूजा और पार्टी बा। हालांकि चांदनी के जाए के त मन ना रहे, फिर भी वो अपन परिवार के साथ एक दिन पहले फुआ के घर पहुंचल। पूजा के काम में ऊ हाथ बटावे लागल तब फुआ ओकरा में सैकड़ों कमी निकाले लगली। ऊ दुखी होके पेट दर्द के बहाना बना के छत पर चल गई। एही बीच फुआ फिर लता के कान भरे लगली और कहे लगली भी कि कोई भी काम करे के तरीका पता नइखे और देखा कैसे काम छोड़ के चल गई। लता भी पतोह के बुराई सुन के दुखी होत रहे। ऊ पार्टी से पहले चांदनी के भला बुरा सुना देली। चांदनी जो पार्टी खातिर तैयार होत रहे, निश्चय कैलस कि अब पार्टी में ना जाई। सुमित के काफी मनवला पर ऊ पार्टी खातिर आइल। फुआ ओइजा भी चांदनी के मेकअप में मीन मैक्स निकाले लगली। फुआ के अन्य रिश्तेदार चांदनी के खूब प्रशंसा कैलस त चांदनी और लता दोनों के कुछ सुकून मिलल। अगला दिन सभे वापस घरे आ गई। 2 दिन के बाद फुआ इंग्लैंड गईली और चांदनी के कुछ दिन खातिर सुमित ओकर मायके में पहुंचा देलस। कैलेंडर महीना बदलते गईल और एह तरह 1 बरिस बीत गईल। सुमित के एक बेटा भइल और घर में फिर से खुशियाँ लौट आइल। लता भी अपन पतोह के काफी ख्याल रखत रहे और चांदनी भी खुश रहे लागल। एक दिन फोन आइल कि फूफा जी के मौत हो गईल और अगला महीना फुआ वापस आवताड़ी। हमेशा के भांति सुमित फुआ के रिसीव करे पहुंचल, लेकिन एह बार ऊ रेलवे स्टेशन की जगह एयरपोर्ट गईल। ऊ देखलस कि बुआ एकदम बूढ़ हो गईली और सुमित के देखते ही रोवे लगली। सुमित फुआ के लेके घरे आइल त फुआ बतैली कि ओकर अंग्रेज बहू ओकरा के ओइजा रखे से मना कर देलस। सारा पैसा फूफा जी बेटा के ही दे देलन। जब ओकरा ई बात पता चलल त पतोह उनका के घर से बाहर निकालल चाहत रहे। तब ओही रात उनका हार्ट अटैक से मौत हो गईल। फुआ अपन परवरिश के कोसत रही और रोत जात रही। घर के सब लोग उनका के सांत्वना दिलस और ओइजे रहे के कहलस। सुमित दौड़ भाग करके उनकर पेंशन के कागज बनवैलस और अब फुआ के चांदनी के सारा हरकत अच्छा लागे लागल। अब फुआ के ई महसूस भइल कि कोई में कमी ना निकालल जाला। फुआ आज बहुत अफसोस करत रही कि ऊ चांदनी के केतना भला बुरा कहली। कोई भी आपन दिन नइखे देखले कि ओकर दिन कब पलट जाई। एहसे कोई के अंदर कमी निकाले के पहिले ओकरा अंदर के खूबी देखे के चाही और ओकर प्रशंसा करे के चाही। दोस्तों, ई कहानी रउरा लोग के कैसन लागल
अगर अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से ज़रूर बताएं कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। धन्यवाद।